सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 5 सितंबर शिक्षक दिवस हे। सभे गुरुजन के नमन। साथे साथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन के उनकर जयंती पर हेया सत सत नमन। बिहार विधानसभा चुनाव के तारीख के घोषणा जल्दी कैल जा सके है, काहे से कि बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन कार्यकर्ता सभे से कहलन कि कुछे दिन बाद बिहार में होए विधानसभा चुनाव, तोहनी सब रही जा तैयार। हिंदुस्तान आवाम मोर्चा मांग कैलक है कि हर दलित परिवार के सरकार 5 डिसमिल जमीन मुहैया करावे। कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान पंजाब के बाढ़ग्रस्त इलाका के नाव से कैलन दौरा। पंजाब में वर्षा 37 बच्छर के रिकॉर्ड तोड़ल है। बिहार में सक्षमता परीक्षा के परिणाम आ गलक है। ई बेर 32.3% गुरुजी एकरा में पास होलन है। कोर्ट कहलक है कि बाढ़ और भूस्खलन ले प्रकृति से बेसी मानवीय लापरवाही जिम्मेवार है। सोनिया गांधी के 1980 में वोटर बने के सवाल पर याचिका दायर कैल गयल है। देश देशांतर मगहिया दलान अपन 223वां कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। दी बंगाल फाइल्स फिल्म पश्चिम बंगाल छोड़ के सभी जगह आज रिलीज हो रहा है। एनडीए के बिहार बंद के असर मिला जुलल रहल। रीवा में एगो जज के भेटायल है धमकी भरल चिट्ठी, ओकरा से 500 करोड़ रुपया के मांग कैल गेल है। ईयू प्रमुख प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से कैलन बातचीत और कहलन कि वो रोक सकत रूस यूक्रेन युद्ध। मास्को पुस्तक मेला में भारत के 2500 से बेसी किताब बुक स्टॉल पर लगावल गेल है। पुर्तगाल में केवल कार हादसा में 15 आदमी के जान चल गेलक। सीयूएसबी के भेटायल देश भर के 200 श्रेष्ठ शिक्षण संस्थान में स्थान। गया जी पितरपख मेला क्षेत्र के 43 जोन में बांटल गेल है, जेकरा से पिंडदानी सभे के कोई तरह के समस्या न हो सके। पितरपख मेला जब ले चलत पुनपुन घाट हॉल्ट पर 10 जोड़ी से बेसी ट्रेन के होए ठहराव। शेरघाटी रंगलाल स्कूल के मैदान में जन सुराज पार्टी आम सभा आयोजित कैलक। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप हॉकी में भारत मलेशिया के 4-1 से, चीन कोरिया के 3-0 से, तब बांग्लादेश काजिस्तान के 5-1 के अंतर से हरा दिलक। अब आईपीएल के टिकट महंग हो जाए, काहे कि आईपीएल के टिकट पर जीएसटी 40% लगावल गेल है। अमित मिश्रा क्रिकेट के सभे फॉर्मेट से ले लेलन है संन्यास। सट्टेबाजी के लेके शिखर धवन से ईडी कैलक है पूछताछ। उन्हें दिलीप ट्रॉफी में गायकवाड़ के शतक से पश्चिम से हो गलक है मजबूत। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।